सबसे पहली हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन दोनों झन के कम बैक करते हुए तड़फड़ स्वागत हे। बहुत बहुत तड़फड़ तड़फड़ होत हे, बहुत सुने हन तड़फड़ ला, तो जल्दी से पूछो तड़फड़ का होत हे। जी सर, पहला सवाल मोर ये हे, अब तक आप मन छत्तीसगढ़ी छॉलीवुड इंडस्ट्री ला जो छोड़ के गे रहव, अब आप मन कम बैक करे हव, तो कहाँ देखत हव छत्तीसगढ़ी फिल्म ला, इंडस्ट्री ला? बिल्कुल, ये 25 साल में तो बहुत आगे आ चुके हे हमर छत्तीसगढ़ी फिल्म ह। लेकिन हमर जो फील हे, जो तीन ठन फिल्म में हमन एक साथ करे रहेन, हम ओला लेके चलत हन। अतका साल गैप रहिस हे, ये अपन हिसाब से चलत रहिस, मैं हमर हिसाब से चलत रहेंव। हमन ह अपन फील्ड ला छोड़े नहीं रहेन कभी, लेकिन अभी समय के हिसाब से फिर हमन ह एक साथ जुड़े हन और एक नया फिल्म के फिर से निर्माण करेन, जेकर एक भाग आय रहिस मया दे दे मयारू, ओकरे मया दे दे मयारू पार्ट 2 हरे। बाकी भूपेंद्र साहू। जी सर, आप मन भी बहुत दिन बाद कम बैक करत हव। वैसे तो जोड़ी ला हमन ला कमेंट सेक्शन में बहुत सुने बर मिलथे, आप मन के तारीफ भी होत रथे। तो आप मन का कुछ नया लेके आए हव? वही सीक्वेंस, कहानी, स्टोरी वहीं से शुरू होही कि ये अलगे कहानी हे? नहीं, ये कहानी अलग होही। नाम जरूर ओकर मया दे दे मयारू जरूर हे, लेकिन कहानी अलग होही। और दूसर बात ये हे कि आज के दौर में एक बात और कहना चाहता हूँ कि फिल्म बहुत बनत हे यहाँ छत्तीसगढ़ में, अलग-अलग तरह के फिल्म बनत हे, लेकिन एक हमर तासीर रहिस हे प्रेम भैया और भूपेंद्र साहू जी के एक जोड़ी के साथ में, हमर दर्शक के अलग तरह के हमन ला, चाहे वो गीत संगीत हो, चाहे निर्देशन में हो, तो वो हमर वो छाप कहीं ना कहीं वो पीछे हट गे रहिस हे। ओला बहुत, मतलब हमन सोचे भी कि चलो एक दौर और शुरू करथन करके, और अलख जी के साथ मिलिस, तो हमन कहेन कि चलो बाकी तरह के फिल्म तो बनते हे, हमर तासीर के भी फिल्म जो बनना चाहिए। बनना चाहिए, ऐसे करके फिर ये फिल्म ला शुरू करेन और बहुत अच्छा बने हे फिल्म। और वही आप ला वो मिलही जो परदेसी के मया, मया दे दे मया ले ले या तोर मया के मारे के टाइम पे मिले थे, वैसे। फिल्म में हमन देखे हन आज से 13 से 15 साल पहले मया दे दे मयारू जो आय रहिस हे, ओमा के स्टार कास्ट अउ अभी जो आप मन लेटेस्ट अपडेट करे हव वो स्टार कास्ट, कतेक डिफरेंस हे वो कहानी ला लेके? हाँ, वो तो देखो, स्टार कास्ट अभी के जो समय हे, अभी के जो कहानी हे, ओकर मापदंड के हिसाब से हम स्टार कास्ट ला रखे हन। पहली के जो स्टार हे ना, वो अभी में वो किरदार में फिट नहीं बैठतिस। और वो समय में प्रासंगिक हाँ, वो समय वो प्रासंगिक रहिस। अभी के जो कहानी हे, तेमे जो अभी जो स्टार ले हन, कास्ट करे हन ना, वो मन प्रासंगिक हे। तेकर वजह से अनुज शर्मा जी ला एमा हमन देखे हन ये फिल्म में, तो ये पार्ट 2 जो सीक्वेंस आप मन के हमन सुनत हवन, स्टोरी अलग हे बोलत हव, हाँ। तो यहाँ अनुज शर्मा के जो रोल हे वो फिट नहीं होत रहिस हे। हाँ, नहीं, अनुज शर्मा जी के लिए वो एज फैक्टर, हाँ, सूट नहीं करत रहिस हे, तेकर वजह से अभी नया कलाकार मन ला ले। जी, पहली के जमाना में छत्तीसगढ़ी छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री हा 5 से 10 साल पहले गाना ला लेके हिट होय। अब आप मन का देखत हव, जनता जनार्दन मन के जो रिव्यू आप मन सुनथव, तो आप मन ला का कुछ चेंजेस करे बर फिल्म में मिलथे, जो पुराना फिल्म से आप मन सीखे हव? ये है कि आज के समय में मैं देखे हूँ, अतका दिन में मैं देखे हूँ, अभी जतका भी फिल्म आत हे, तेमे वही पुराना गीत संगीत मन ला लेके आत हे। कुल मिला के ये है कि हमर जो छत्तीसगढ़ के जो संस्कृति से जुड़े हुए जो गीत हे ना, वही मन ज्यादा चलत हे। अउ हम तो 25 साल पहली फिल्म बनात रहेन, तबो ले वो फील लेके आत रहेन। अउ आज भी हमर दोनों के जो संगीत हे, गीत हे ना, तेमे वही फील मिले, पुराना ही जी चीज हे। लोगन मन ह पहली से अब आगे वही संस्कृति के गीत मन ल लेके आवत हे, वही धुन में बनावत हे, लेकिन हमन शुरू से वो काम करत आत हन। यही हमर मन के खासियत हे। हम ये बात में मैं एक चीज कहना चाहता हूँ कि हम छत्तीसगढ़ में रहिथन, हमर एक अपन दायरा हे, हमला, हमर दर्शक ला बहुत बड़े अच्छा चीज दिखाना हे बाहर लेके, तो ताजमहल दिखाबो, लाल किला दिखाबो, एफिल टावर के नहीं सोच सकन। है ना, या बुर्ज खलीफा के नहीं सोच सकन। नहीं सोच। तो हमरे अपन एक दायरा है, उही में रह के हम जतका अच्छा कर सकथन, उही करे के कोशिश करें। अच्छा, फिल्म में आप मन अभी के डेट में देखत हवव, वायरल फेस, ये ओपनिंग तो दिलाथे, लेकिन आप मन काफी अनुभव हव, काफी इंडस्ट्री ला करीब से देखत हव। सिनेमा हॉल में 50 से 100 आदमी भी 3 दिन के बाद ले जाना मुश्किल हो जाथे, ऐसे काबर होथे? देखो, फिल्म जो माध्यम है, है ना, ओमे कहीं न कहीं एक्टिंग की जरूरत होथे। आप कतको लोकप्रिय हो जाओ, आदमी ह वो लोकप्रियता की वजह से आ जाही, लेकिन आप ला सीखे ले जरूर पड़ही कि एक्टिंग का होथे। एक्टिंग सीखना भी बहुत जरूरी है, है ना? खाली लोकप्रियता के वजह से फिल्म में आना उतना मुनासिब नहीं समझों मैं, हाँ। ओकर सेती सीखे पढ़े मन ला लो, वो ज्यादा अच्छा होथे। ऐसे नहीं है कि वो सीखे पढ़े नहीं है, वो मन ला मौका मिलना चाहिए, लेकिन वो मन ला भी एक सीखना चाहिए, पढ़ना चाहिए। ऐसे नहीं कि हम लोकप्रिय हन तो हम सब चीज कर लेबो। ओकर लिए बहुत जरूरी है, मतलब बेस ला लाना बहुत जरूरी है, एक्टिंग के बेस लाना बहुत जरूरी है। हाँ। लेकिन सर, पिछले मैं 2 साल से छॉलीवुड इंडस्ट्री ला कवर करत आत हूँ, जो नया नया चेहरा आथे, अच्छी बात है, इंडस्ट्री ला हाइप भी मिलथे, पहचान भी मिलथे, लेकिन सिनेमा हॉल ज़्यादा मा रिलीज करथे, तो आप मन डायरेक्टर प्रोड्यूसर है, तो आप मन जो नया नया डायरेक्टर प्रोड्यूसर है, वो मन ला का माध्यम देना चाहू, जो मन के फिल्म हा ज़्यादा से ज़्यादा हाइप हो, जे मन के नया चेहरा है? मोला लगथे ये विधा ला बहुत आसान नहीं समझना चाहिए। और ये कोई एक प्रोड्यूसर के या एक डायरेक्टर के नहीं होय, ये कंप्लीट एफर्ट होथे, है ना, सामूहिक सबके योगदान होथे, तब जाके कोई फिल्म बनथे। हाँ, लेकिन ओमे ये होथे कि कुछ अगुवा रहिथे, जैसे डायरेक्टर हो, प्रोड्यूसर हो, वो मन के मार्गदर्शन में सारा कुछ चलथे। तो आज जो नया जो आत हे, वो मन बहुत आसान मत समझिए विधा ला, और जतका मेहनत करके ओला, ओकर ऊपर जतका होमवर्क करही, ओतका अच्छा फिल्म बनही, ओतका अच्छा आउटपुट मिलही और दर्शक पसंद करही। आप मन के चार जो स्टार कास्ट है, आप मन मोला ये बताओ, सुपर स्टार और स्टार काला बोलथे? देखो, सुपर स्टार और स्टार ये परिभाषा ल मैं नहीं मानों, है ना? स्टार सबे होथे, लेकिन कुछ कुछ मन का होथे, काम करत करत ज्यादा काम करे ल धरथे, तो वो लोग सुपर स्टार के पदवी दे दी जाथे, लोगन दे देथे, तो ये सुपर स्टार। और हर आदमी सुपर स्टार कहलाना पसंद करथे, तो स्टार है, सब स्टार है और सब सुपर स्टार है। मैं एला कोई विभाजित नहीं करना चाहूँ, सब स्टार है, सब सुपर स्टार है। मया दे दे मयारू के फिल्म के हीरो डायरेक्टर है, फिल्म के स्टोरी है कि फिल्म के सह कलाकार, फिल्म के सह निर्माता या पूरा टेक्निकल टीम? देखो, कंप्लीट, पूरा ओकर हीरो सब मिल के हन। बताए ना, हम प्रोड्यूसर, डायरेक्टर, हम आगू आगू चलथन, रास्ता ला चतवारत चतवारत चलथन। ओकर उसमें, ओमे सब रेंगत आथे, ओमन ला कुछ कांटा खूंटी ना गड़े, ऐसे व्यवस्था हमन करथन। तो ओमे सबके योगदान है, कोई एक वजह से नहीं, बहुत क्लियर है फंडा। अच्छा, लास्ट सवाल अउ हे सर मोर आप मन से। सबो झन गाना ला लेके बहुत झन मन कंप्लेंट करथे। आज के डेट म पहली जो के ऑडियंस रहिसे, पहली के जनता जनार्दन मन, काबर पहली जो प्लेटफॉर्म रहिसे, एल्बम के जमाना रहिसे, गाना ज्यादा सुना, गानेच गाना रहय। तो आप मन के मया दे दे मयारू के जो फिल्म के गाना है, वो स्टोरी बेस है कि स्टोरी के कुछ हटके है? नहीं, देखो, गाना स्टोरी बेस्ड ही होथे, है ना? ओला कहाँ कैसे पिरोए जाना है, ये पूरा निर्भर करथे, स्टोरी के ऊपर निर्भर करथे। तो एमे वैसने ही गाना सुने बर मिलही और लोगन ला बहुत ही अच्छा गाना सुने बर मिलही। बहुत दिन बाद हमन आत हन, तो वैसे भी हमन जो है ना, हमर जो लाइन है वो संगीत के लाइन है शुरू से। बाद में हमन ये सब डायरेक्शन प्रोडक्शन में आ हन, लेकिन हमर विधा जो है संगीत है। और संगीत हा हमर सर्वोपरि है। तो ये फिल्म में भी हमर संगीत सर्वोपरि रही। और सिचुएशनल रही। और सिचुएशनल रही। सिचुएशनल। छत्तीसगढ़ के जनता ला का बोलना चाहू सर? यही बोलना चाहत हूँ कि हमर मया दे दे मयारू इतना साल बाद आत है और हम दोनों एक साथ आत हन, तो निश्चित रूप से ये फिल्म ला देखे बर जरूर आहू। आप मन ला निराश नहीं करन, बल्कि आप जरूरत से ज़्यादा अच्छा महसूस करो फिल्म ला देख के। जी, तो संगवारी हो, 2026 में भूपेन साहू जी, प्रेम चंद्राकर जी, दोनों के जोड़ी ह कम बैक करत हे। और आप मन तो शुरू से जानत हो, छालीवुड इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर जो पहला कदम पड़े रहिसे, अब 2026 में आप मन ला देखे बर मिली। मिलबो सर, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हमर चैनल में आप मन बिल्कुल, धन्यवाद। तड़फड़ ला बहुत बहुत धन्यवाद। ठीक।